जन निकाल दे दवाई डॉक्टर दे देला बना एक एगो निकाल तो तुम धोले जन त मिल जाई सब कई कमे दिले बाटे ढेर ना तबीयत खराब रहो कमे रहुए इतना दवाई दिले बा फेंक दो मैं के तो में 3 टाइम के रहते यही मेरा भर बटले बा मैं बाहर एगो भी चली का करबू हो शरीर के कोनो ठिकाना बा कब का हो जाई मिला मत दिहा तो निकलने वाली 2 दिन जहां जिए के तहां हमारा के बुझाता एक दिन में मुआ ना ना मोबाइल का खातिर जानत नहीं कि कौन निकल तनी है हो गई बताइए तना दवाई दे हमके दवाई निकाल के देलू का ये कहो ना तो कहीं गिर गुल करे दादा दवाइया हाय कौन है एहू में से खाए के दवाई खात खाता बुझाता कि हमारी जिंदगी चल जाई 6 गो दवाई खाई दे कोलवा वही में रख दला बांध के धोई आवा खा के आराम से लेटी ठीक बा दौड़ला करने के जरूरी चिंता मत करी गरम पानी ले लू ठंडा पानी से पिए करल त बुखारवा नहीं खे लिया ठंडा पानी ठीक बा लेके आओ गैस बना दे बताओ पूजा कबे हमारा से पैसा मांगत रहुए का जाने नहीं बुखार अरे पूजा कह तनी कहनी कि पूजा पैसा मांगत ले केने गई थियो पैसा का होई दे दो करे के 200 रुपया ठीक भाई सिर्फ पी ले हां ठीक हम पी लेम जा जाता ओके दे दियो 200 रुपया घर में बिया हां घर में भाई का करते घर में कनिया बनल बिया का दवाई के बारे चिंता नहीं के बुजुर्ग के माई खाई कि ना खाई ना करिए इतना काम धाम रहा तो मन जा जाता है 4 बजे का काम कर परेशान रह बर्तन लगे खा के ठेल दे चल जाए हमारे खातिर माँ जी खातिर क्या करूं हम तो ही के पड़ी कपारे पर लगे तो करे हम कहां गोली कोट ली मरता नमस्कार पैसा कहले तो बनी कहली है कि तुम 200 रुपया दे दीजिए 200 काले ना रही 500 कल रनी 200 बा हमारे लगे तो दे ही पैसा ठीक बा चलो कल गूगल पर देवाई के पड़ेगा चलो नहीं वो थोड़ा मतलब लेवे कर लेको फाई चलो भाभी का पैसा दे दीजिए 200 के बदले भाभी हमारे के दे रहे 600 रुपया चलो तनी आज अपना लवर से मिलब आप पार्टी करब जाता बोलौनी है सलुआ के अब ले कहाँ भी है बड़ा लेट कर लेबे रुको फोने मिला लेबे तो का हेलो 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 अरे कहाँ बाड़ू बस निकल गई घर से यार तुम्हारी इंतजार करत करत हम तो थक गेल बनी यार बैठल आ ना मम्मी से पैसा लेते रही अच्छा खर्चवा के ना पार्टी हुई आज पार्टी यार तब तो बढ़िया बटे जी आज हमारा जन्मदिन है नहीं जनत का ओ हो बधाई हो का हाल बा खाल बा सब ओ जाओ तुम बताओ तनी बस इंतजार करते रहो चलिए आओ जल्दी चलिए आओ ठीक ठीक है है बाय बाय चलो आ जाओ तेरी आज होगा शादी के बाद बटे आओ ये नहीं आओ हैप्पी बर्थडे बैठा इंतजार कर रहा था ला तारी प्यार में हम कितना हम इंतजार कर लें 3 घंटा से इंतजार करत नहीं सही में हाँ लगे आओ हेजू आवा अब ठीक बाटे जानता रह ना का बोला बहुत मतलब हमारा सामने वो हो गइल बाटे का बोला हम ना जानत रहनी हम कहत रहनी कि हमें पता ना कहीं हुल जैसा उल्टी उल्टी होता है तो साफ साफ बताओ सालू हम तब प्रेग्नेंट बानी प्रेग्नेंट बाड़ू तो ठीक है बेटे शादी ब्याह हो जी हम तोहर से कह ले करबा ना हमसे हाँ यार तोहर से शादी हम काहे ना करब यार तोहर से प्यार कर ले बनी प्रेम कर ले बनी निभाइब जिंदगी भर हैं ये जो ले ले बड़ू हमार बच्चा तोहार बच्चा हमार बच्चा जान तरह उल्टी करता है तो भाभी देख लेली तो बता दो भाभी देख ले तो बता दो कि राकेशवा का अरे हम कैसे डायरेक्ट हमारे भाभी अभी थोड़े नहीं का पता कि इनका लड़का उठा लगा बस वो तो हम कहने के अट कुछ खा ले रही हैं मैंने शक करता है लो ना तो बता दो खुले हम कोनो दिक्कत नहीं के हम
ना यार खुलिया हम बता दें तो हमारे घर वाला इतना कतली औसन काट के फेंक दिया सन रोड पे। देखो तोरा खातिर मरे खातिर पिटाए खातिर सब तैयार बनी ठीक ना। तू बताओ खुले हम बियाह करब तोरे से बस। तोहरा से पक्का करवा ना। हो यार तू काहे नहीं कुछ समझत। हम देखो तोहर यार हई प्यार कइले बनी तोरे से त केहू से करम ना बस तोरे से प्यार करब बियाह करब। ठीक बाटे। बोला का कहत रे। का कहते यार भरोसा ना होला हम। भरोसा बा यार मिलाओ हाथ। भरोसा बा कि ना बा। हाँ तो ठीक भरोसा कर हमारी पर। चलो ठीक है शादी ब्याह कर लिया ना कि सब कुछ माजे तू मरला और हम इन्हें उन्हें ठुक रही। न ठीक बा बात समझा तनी। अच्छा और हाँ एक बात छोड़ा बियाह तो करबे करो करा के बर्थडे में को बजे बोलाओ तब हमारा के कब बजे टाइम हो गया बस हमके मनावे के वजह। अबे तो लिया के चलबू कि बाद में। अरे अभी हमनी के अब यही जो। हाँ अरे वाह ठीक है बा लेकिन जान तोहरा खातिर देवे खातिर तो हमें लगे कुछ नहीं के का। ऐसा कोनो बात नहीं है हम सब कुछ पैसा रुपया सब लेके आए ठीक बा। ठीक बा जान लेकिन हमके तो ठीक बा शादी के बारे में सोचिए ठीक बा। हाँ ठीक बा हम यार अपन सजा वजा के सब ठीक बा ठीक ठीक सब लगा लेना। फोन करिए जान फोन करिए ठीक ना। लेकिन पक्का शादी करिए। हाँ यार यार तू ऐसा टेंशन काहे ले करू। हम पेंशन कमाई यार अब जिंदगी बितावल जी हमनी का। बाय बाय बाय। इनकरा से बियाह के करे जाई इनकरा से प्यार मोहब्बत काई नहीं होके के करे जाई नेहवा बियाह। हम तो ओकरा से प्यार करीला इनका तो मुंह पर पॉलिसी मारत बानी बियाह करे के अच्छा छराइल बड़ी बर्थडे कर गेल बा त बर्थडे में इनके गिफ्ट चाहिए ना एगो कपड़ा खरीद के दे देबी इनकरा के का दिक्कत बाटे। मन मान जी करके सोचिए कि चलो नहीं रहुए उ सुबह ही के गोइल बड़ी कोचिंग करे अब तो कहली ना कहां बड़ी। अरे का करी पढ़ाई न गइल बिया का मैं गइल होई कहीं सखी सहेलिन के संगे दुकान पर तो लेट हो गइल बा अब का करबू। तो ई कोनो बात भइल टाइम से छुट्टी भइल अपनी घरे ना आवे के चाहिए। अच्छा पढ़ाई लिखाई के बात अब मान तनी कि केहू केहू के घरे चल जाला केहू केहू के घरे चल जाला। नहीं तनी हमर डर रहेला ऐसे लेकिन के ना जब छुट्टी एमे डर के कौन बात बिया डर रहेला केनो हमारा अकेले लइके नहीं खे ना जात टोला में तो बहुत गोड़ी न जाता रही अब सब। देखे जाता नहीं कि अकेले जाता कि कब संगे जाता रही ना हमारे हम अतार में तो हम जानते नहीं खी सुबह नहीं समता का तनी क्यों बावली आइते अब साँझ हो गई पता ना चला। अच्छा लेटो सेट अपन छुट्टी होखेला ऐसन बात नहीं कि आवे ले ना आवेले रोवे तो चढ़ा बढ़ा के रखले बनी इतना। देखो चढ़ा बढ़ा के का माने हम काहे चढ़ा बढ़ा के रखम बेटियों के का चढ़ा बढ़ा के रखम 12 बजे एकदम छुट्टी होला कब बजे माने हमर बेटी के जन्म ना कइल जाला तोरे लड़की रही एकर जगह पे तो तू का करती। हमनो को पढ़त रह लेकिन टाइम से हम निकाल दे घरे कहीं मान तनी के आदमी कुछ खरीद ही चल जाला तो लेट सेट ना होला। हां भाई का रे ई कोनो टाइम हो आई बताऊ का करत रही तबे से घरे एगो लड़की के जन्मदिन रे मनावत रहनी ना हम कन्या के जन्मदिन में गइल होई ऐसे ना पैसा लगनिया गिफ्ट देवे खातिर हम कहतनी तई कहतरी कि नहीं आदत तुमकर खराब हो गइल बा हेंगन करतरी होंगन करतरी। अब अपनी घर के लड़की के टाइम से भी ना खोजी जी। हां काहे ना खोजी भाई बहुत 15 मिनट 20 मिनट लेट भइल और का भौजी हां अब ये साला लेट भइल बाटे तो बॉडी में गल रही है तो उल्टी का आराम से करी कहत रही कि लेट कइले बाड़ी कोनो कपार से हटा ना भौजी फिर दो मिनट कपार से हटा का खाए का मन करता भौजी हम कुछ ना। अरे बताओ क्या खाए का मन करता है भौजी हम खटाई खिया देना खटाई बस फीका फीका मन रहता मन करता लागत कि कि तीत घोड़ा के आ गई सब खरिया कर ले ली हम कहत कर लिया मम्मी जब बात मन में ना कर ली तनको लागे ना देली कौन बात बजी ऐसे कोनो बात नहीं भौजी तू आराम कर हम जाता नहीं जाता नहीं ना ये बैठी बताइए बोल है तो दुखा का कपड़ा हाय भौजी बहुत दर्द बटे सब दिन में चटता है का करी हम तो बहुत परेशान हैं हम कहत रहनी है कि कौन बात है तबे इतना लेट भइल बा अरे बाप रे
मम्मी जी ए मम्मी जी हां आई ना तन देखी नहीं का होता तेरा उल्टी हो तो मार दिन तब से उल्टी होता खट्टा मीठा खाए का मन करता बुलाट पर ई का है रे अरे अरे मई उस सहेलिया के बर्थडे में गोइला नहीं इतना छोला बर्गर सब चाउमीन वाउमीन खिया दे रहे से समोसा इतना कचर बचर खिया दे रहे से ना कि ना खाबू ए घर के ओ घर का बहुत सखी सहेली की घरे तू खाता छोड़ी है नहीं पूछी कौन ना के हो गई क्यों ना से मुंह कर हवे? हां अरे कौन के सहेलिया के सब करिया कले बड़ी मुंह अब देखे लायक नहीं के सही बात बटे रे ना मैं ये सब कोनो बात नहीं के तो ई बताओ ई कहां से ई के गने का हो गई रोवा को बात लगा ही ना जाई ना कहे कि हमरे ले अरे भाई त केहू जाने ला चल तनी बताओ कि ई का के गने का भइल हवे के कर हवे बताइए आप का अरे? है के बते ई निमन तू काम करिए जोन करे बड़ी तवा छोड़ दे भाई बताइए छोड़ देना बता न तो कह दे ना तो आबे मुआ भली हां लाज लगती है बताओ ने करी के बताओ तरे हमें उन लड़का से प्यार कर रहा अब सुन लेनी ना बहुत रनी की रोज रोज का ई रोज रोज कही बतिया लेकिन हम कहम कि नहीं पढ़े जातिया तो ई दूसरे पढ़ाई करत रहली ह माने बहुत बढ़िया काम कइल बड़ी ना अब देखी समारी हम का करी अब हम का संभाली कौन बतिया खराब कौन मुंह लेके हम बोलिया कही उनकरा से करब का जो ना ओकरा से पूछ का कौन भइल भाई? ओकरे के कर दिशा दे दिया का बात हो बताओ थैली के मुंह बताओ रे कानी की बताओ हां लाज लागत आयो का बात हो बोलते बोल का बात सुन जातनी ना हाँ, का? मुंह करी के क्या गेल बड़ी मुंह करिया आपका बेटी कैसन मुंह करिया कके आइल बिया का मुंह भइल मरवा ले बड़ी कोनो लड़का से इहो बात बा बुढ़ो का खुलासा बताओ के पहले तब जाने वैसे ऐसन पटले में बेलज कि जब ना कहे के जब ना सुने के देखे के तो ई कुल करे बाती तू घर ही रहलु है न घरे नहीं तो स्कूल भेजे तो जे कोचिंग पढ़े जाती तो कई सालवा के लागल रहत टेका का जाने दिया बा का अब पढ़ के तो आ गेल दूसर पढ़ाई दूसर पढ़ाई हाँ। पढ़िया गई न रे रोवे देखी तोरा शर्म ना आइल है माफ कर बाबू जी हमके माफ कर दो रे बात कहती हम माफ कर दो कुल कलंकनी कहीं का तोरा ई ना बुझाई ह अरे हम का भाई स्कूल में ई गलती करत रह समय में माफ सत्यानाश कर दी हलेते तेरो सोचे के चाही कि ई कैसन इंसान के अब घर उनकर हटे। का इज्जत रखले बड़ी का दस रखले आदमी में रे? खड़ा हो सकत रहन बतिया सकत रह हाँ छोड़िए टे पूछे लगा बनी ओकर पूछी कौन है ओकर नाम और ओकर के कह दी अरे बताई बोल ओकर नाम का हो राकेश राकेश कहाँ रहले रे अरे बोल ई स्कूल में के लइका ह कि कहां कह कहां करे ओके बोला सकेलू गांव के लड़का ओके फोन करा बोला बता फोन करके बोला तो देखिए हम ओकर देखो ना रे भाई अते तो तू ओकरा के ना समझाओ तो ओकरा पर गार्डिंग रख ना। घर के तो परिवार है बेटा के आदमी समझावेला ना आपको तो बटल नहीं घर तो हम का जानता कि पढ़ाई लिखाई करत अरे कि भाई। कोनिया एथु करत हाँ तब अब हम का करी ई तो एकदम सत्यानाश कर देलस इज्जत के कोनो ख्याल ही ना रखलस एकरा सोचे के चाही कि का हम अब करू चुप रह ढेर टेंशन मत ल हाँ, अब तो हम- गलती तो कइए दियाला जा जा गरो अपन मड़ाई अब हे जा मुंह देखैबी जाई घर में का करब अब ये कुल तो बाकी रहल ना पूरा कर देली का कइल जाई अब अपन इज्जत अपने ना आदमी एथु करेला कि जाई गांव में डूगी पिटिया जानवावे जाई चली जाई अब ओकर पूछी कौन बढ़िया से ओकर के हटाई हो हटावे के बाकी अब देख सुन के अपन होने एथु करवावे के पड़ी हां नहीं तो क्यों ठीक भैया करे कहियो मान तनी कि अपन घर के बात बाटे अब जाई आदमी देखावे सुनावे दूसरा से तो कुल मजे न लिये स कहबे न करिए स माजा हैं? तो लियन सब की कोई मान के नहीं हम ना सोचलनी कि पूजा हेंगा ने करी